ये प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत बने ये सड़क हे और ये सड़क के लोकेशन सबले पहले आप मन ला बता दन, ये कोरबा जिला के पाली ब्लॉक से 7 किलोमीटर की दूरी में पोड़ी नामक एक गांव है। अब पोड़ी से चल के बतरा कोड़ार होते हुए ये सड़क जाथे। ये सड़क के जानकारी जेन हमला मिलिस हे, तेन ला हम आप ला बता दन। ये सड़क के नाम है T05, जो पोड़ी से चल के कोड़ार तक के जाथे। एकर दूरी लगभग 14 किलोमीटर के आसपास है। 365.02 लाख रुपए के लागत से ये सड़क ला बनाए गे रिहिस। पहली बार ये सड़क बने रिहिस सन 2007 से 2008 में, फिर एकर नवीनीकरण घलाक करिन। एकर नवीनीकरण होइस सन 2018 से 2019 के बीच में, और एकर नवीनीकरण में लगभग 16.5 लाख रुपया के बजट खर्चा हो रहिस हे। एकर मरम्मत एवं रख रखाव 5 वर्ष के एकर अवधि रहिस हे, जेन अवधि अब लगभग समाप्त हो चुके हे। जैसे कि हमन आप ला बताएन, 2019 के आसपास ये सड़क बनिस और 2019 से लेकर के अब के समय ल देखन, 2025 समापन के कगार में पहुंच गए हे, यानी अवधि पूरी तरीके से समाप्त हो चुके हैं। ये सड़क ला मरम्मत के सख्त जरूरत है। ट्रैक्टर में ये भैया किसान धान लेकर के आत हे। भैया, कौन गांव ले आत हो आप? बतरा। बतरा ले आत हे। रोड कैसना है यहाँ के? रोड खराब है पूरा। रोड खराब है, कितना खराब है? बहुत खराब है। कितना परेशानी होइस इसे आए में? बहुत परेशानी होत हे। ऐसे ट्रैक्टर वाले भैया भी बतात हे कि बहुत परेशानी होत हे रोड में चले में, इतना ये रोड की स्थिति खराब है। और ऐसना कतको गाड़ी में डेली आना जाना होत हे, तो परेशानी के जो ये क्रम है, ये जो सिलसिला है, ये टूटे के नाम नहीं लेत हे। हमन बतरा ले आत हन। अच्छा। रोड ह इतना बेकार है, मंडी आए में बहुत दिक्कत होवत है। अच्छा। गाड़ी जो लोडिंग गाड़ी है, हाँ। इतना दिक्कत होथे हमला के बहुत ज्यादा। कितना दूरिहा है आप जिहाँ ले आत हो, आपके मंडी धान खरीदी के? 5 किलोमीटर दूर है, 4 किलोमीटर, 5 किलोमीटर ऐसे कुछ दूर है। और वहाँ ले यहाँ पहुँचे में कतेक समय लग गया आप मन ला? कम से कम 1 घंटा करीब, धीरे धीरे। रोड के नाम है? रोड के नाम से। 1 घंटा समय लग गिस। हाँ, बहुत आराम से चले ल पड़त होही। आराम से चले ल पड़त है रोड के नाम गाड़ी से। आथे ना पूरा। लोड गाड़ी है तो तेकर नाम लेके, बाकी आधा घंटा वैसे कुछ लोड गाड़ी से आराम से आल पड़त है। अच्छा, तो परेशानी बहुत है। परेशानी बहुत है। तो ये भैया बतात हैं कि केवल 4-5 किलोमीटर के दूरी है बतरा से, ये पोड़ी है, पोड़ी में एमन धान बेचे बर आवत हैं और 1 घंटा के समय अतके में लग गिस। आप अनुमान लगा सकत हो कि रोड की स्थिति का होही। तो ये सड़क की स्थिति ला आप देख सकत हो, जितना भी वाहन एमा ले गुजरत है, आत है, जात है, बहुत ज्यादा परेशानी के सामना करे बर पड़त है। अभी हाल ही में सरकार हर सड़क बनवाए के लिए बजट पास तो करिस है, अब ये सड़क कब तक के बनही, एखर अभी तक के कोई जानकारी नहीं है। लेकिन स्थानीय लोगन मन ला, जेन मन एमा ले अक्सर डेली आना जाना करत है, जैसे आप देख सकत हो, इनला बहुत ज्यादा परेशानी के सामना करे बर पड़त है। हमन यहाँ के स्थानीय आदमी मन से बात करके भी देखत हन। बाबा रुको 1 मिनट, दिखाई दी। मैं पोड़ी के हूँ। ये रोड ला खराब होए कतेक दिन हो गिस हे? एला करीब करीब 1.5-2 साल हो गया। कितना परेशानी होथे आप मन ला? परेशानी तो अब कहा नहीं जा सके। अच्छा। हाँ। यानी बहुत परेशानी होथे। यहाँ से कोड़ार तक के पूरा परेशानी ही परेशानी है। कोड़ार यानी लगभग के किलोमीटर है मेरे यहाँ से 14.5-15 किलोमीटर। ठीक, ठीक। डेली आना जाने रथे आप मन के एमर ले? हर हफ्ता जाता हूँ मैं बाजार। अच्छा, कोड़ार तक के पूरा? पूरा नवापारा तक के। नवापारा तक के। बाजार जाता पूरा हूँ। रोड के ही स्थिति? यही स्थिति पूरा। अच्छा। तो आप जैसे देखे हो, ये बाबूजी यहाँ से चलते हैं और यहाँ हमन कुछ दुकान वाले मन से भी बात करके देखत हन रोड की स्थिति। भैया, आपके नाम का है? रत्नेश्वर कश्यप। भैया रत्नेश्वर हैं, आप यहीं रहते हो? हाँ, पोड़ीच में रहता हूँ। ये रोड ला भैया खराब होए कतेक दिन हो गिस हे? तो 1.5-2 साल हो जात हे धीरे बानी तो एला अभी। तो एमेर चलने वाला जेन यात्री हे, तेमन ला कतेक परेशानी होथे? बहुत ज्यादा, बरसात में तो बहुत आदमी फिसल के गाड़ी वाला मन गिरबो करे एमा ले। अच्छा। ओकर बाद भी अब उठ उठ के अपन अपन जाए, कोनो उठाए तो मन उठाबो करे। अच्छा। और बरसात में तो बहुत ही ज्यादा बुरा हाल। अब सूखा टाइम है तो थोड़ा ठीक है, पानी नहीं है तो। अच्छा। और बाकी फिर भी परेशानी है ही, सूखा है फिर भी गड्ढा है, उबड़ खाबड़ है, ब्रेकर टाइप बन गए है मन हवा। अच्छा, अच्छा। माने एमा दुर्घटना भी हो जाथे? हाँ, दुर्घटना भी, कई आदमी के हाथ पैर है, मतलब छोला और टूटे फूटे वाले शिकायत तो नहीं आए है, लेकिन गाड़ी ले गिरे है तो थोड़ा बहुत मोच आगे, पैर छोला गे, गाड़ी ले नुकसान हो गए, सब होत रहिथे आए दिन यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। ये रोड के मरम्मत होना कितना जरूरी है? बहुत जरूरी है। एमा बहुत लंबा भी मार्ग है, एती पूरा 25-30 ठी गांव के पूरा आवागमन है रोड म ले। ओकर बाद भी अब पंचायत भी कोई ध्यान नहीं देवत हे, तब का करी? अब चलत हे भाई, चलत हे, गाड़ी चलत हे। तो भैया बतात हे कि बरसात के जब समय आथे तो बरसात में ये रोड में दुर्घटना उर्घटना घलाक होथे, कई झन लोग मन ला चोट भी एमा आ गे हे, लेकिन अभी तक शासन प्रशासन एमा कोई ध्यान देत नहीं है। कब ध्यान दिही हमन ला पता नहीं है, लेकिन ध्यान देना बहुत जरूरी है। आप ला हम यहाँ से लेके अगर 14 किलोमीटर जाबो तो 14 किलोमीटर तक के ये रोड के स्थिति इसने, मोर कैमरामैन ला एती आके दिखा, दूरी तक के रोड के ही स्थिति है। ये देखो, ये गहराई में पानी भरे हुए है। बरसात में एमा पूरा पानी पानी रथे, ये घर तरफ के भी पानी आथे, बगल से भी पानी आथे, एमा पूरा पानी भरे रथे। और आप देख सकत हो, एक गाड़ी वाले जन जाथे, किनारे ले होके जाथे, ये रोड में तो जगह नहीं है जाए बर, तो ये किनारे हर पूरा बरसात में ब्लॉक हो जाथे, यानी परेशानी बहुत ज्यादा है। और देखो सरकार कब तक के एला बनात हे, और हम तो यही कबो कि ये परेशानी से जल्द से जल्द लोग बाग ला मुक्ति मिलना चाहिए। और हमर ये वीडियो बनाए के उद्देश्य केवल अतके है कि जनता के जो समस्या है, तेला शासन प्रशासन तक के जतका जल्दी हो सके पहुंच सके।